ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। नेत्रादिन्यां केशाय स्वाहा नारायणाय स्वाहा भगवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मत्स्यधराय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेताय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकरशनाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः परिभक्तवाय नमः अधोक्षिताय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः उत्तिष्ठन्तु भगवत्साः ये देवं बालकाः ये ते श्यामविरोधनं ब्रह्मकर्मसमावेशनं ओं भुवः ओं स्वाहा ओं महः ओं जनः ओं तपः ओं सत्यं ओं तत्सवितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात् ज्योतिरसमृतं ब्रह्मभोर्गोऽसुरं श्रीभगवताग्नेया भगवत्प्रीत्यर्थं शुभे शोभने द्वितीयमुहूर्ते श्रीमहाविष्णुराज्ञेया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयवरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायुदिग्भागे महानद्योर्मध्यदेशे अस्मिन् वर्तमानं व्यावहारिकचान्द्रमाण श्रीशुभकृत्नामसंवत्सरे शुभपक्षे शुभदितो शुभवासरे शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं विशेषनिष्ठायामस्य शुभदितो यजमानस्य गोत्रस्य नन्दस्य अक्षन्तरगोत्रस्य राजनरसिंहनन्दस्य पद्मानन्दस्य नरसिंहरावनन्दस्य ज्योतिर्मयनन्दस्य शेखरनन्दस्य पवननन्दस्य दैविकसायनन्दस्य सहकुटुम्बानां तेकुलगोत्रस्य अपराञ्जलिनन्दस्य जन्मदिनसमये कोचम्मदेवता अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु मणिभद्रऋषिभद्रस्य नागराजनन्दस्य जन्मदिनसमये कोचम्मदेवता अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु कौण्डिन्यभद्रस्य बालमहेश्वरनन्दस्य जन्मदिनसमये कोचम्मदेवता अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु आत्रेयगोत्रस्य वेङ्कटगोपालकृष्णमूर्तिनन्दस्य सत्यबालनरसुन्दरनन्दस्य वेङ्कटसूर्य अच्युतरामसुब्बारनन्दस्य लीलाहरिप्रियानन्दस्य सहकुटुम्बानां पालकुलगोत्रस्य वेङ्कटरमणमूर्तिनन्दस्य अरुणानन्दस्य फल्गुणिनन्दस्य सहकुटुम्बानां पालकुलगोत्रस्य वेङ्कटरमणारेड्डनन्दस्य श्रीदेवीनन्दस्य साई मनस्विनन्दस्य साई मनोजनानं सहकुटुम्बानां साङ्ख्यांशगोत्रस्य श्रीचरणनन्दस्य विजयलक्ष्मीनन्दस्य श्रीकान्तनन्दस्य सात्विकनन्दस्य अनुषानन्दस्य बन्दिकानन्दस्य श्रीनाथनन्दस्य श्रवन्तिनं सहस्रं सहकुटुम्बानां केशवगोत्रस्य मुकेशेषिनन्दस्य सोमिनन्दस्य विकासनन्दस्य अभिषेकनं सहकुटुम्बानां पशुपतिगोत्रस्य शिवप्रसादनन्दस्य स्वातिनन्दस्य सौरितेजानन्दस्य सुब्बारावनन्दस्य वेङ्कटरमणानन्दस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रस्य फलितानन्दस्य श्रीशुनन्दस्य वेङ्कटश्रीकान्तं सहकुटुम्बानां निधनपुरगोत्रस्य गान्धीनन्दस्य नेतुनन्दस्य यजश्रीनन्दस्य सहकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रस्य कनकराजनन्दस्य सीतानन्दस्य ऋत्विकनन्दस्य सायक्षितानन्दस्य सहकुटुम्बानां निरुरोगोत्रस्य रवीन्द्रनाथरेड्डनन्दस्य सुभाषिनन्दस्य निहारिकारेड्डनन्दस्य कार्तिकारेड्डनन्दस्य रामसुब्बारेड्डनन्दस्य नागलक्ष्मणं सहकुटुम्बानां पशुपतिगोत्रस्य अशोककुमारं शारदानं हरीशं विक्टोरियानं दियानं सिद्धानं सहकुटुम्बानां पुरगुणगोत्रस्य कोटेश्वररावनन्दस्य देशकुमारिनन्दस्य वेङ्कटसायनन्दस्य अच्युतानं सहकुटुम्बानां गौतमगोत्रस्य फणिकुमारनन्दस्य सौजन्यनन्दस्य वेङ्कटनागरितेशं सहकुटुम्बानां दुर्यकुलगोत्रस्य राजेन्द्रनन्दस्य सुरेखानन्दस्य शिवरामकृष्णप्रसादनन्दस्य श्रुतिनन्दस्य बालाजीप्रसादनन्दस्य कलावतीनं सहकुटुम्बानां धनञ्जयगोत्रस्य वीरवेङ्कटसत्यनारायणवर्मनन्दस्य वाणिनन्दस्य विदन्वर्मनन्दस्य लक्ष्मीश्रुतिनन्दस्य यानन्दस्य ऋषिनन्दस्य सहकुटुम्बानां वसिष्ठगोत्रस्य वेङ्कटसोमराजनन्दस्य शिल्पानन्दस्य दियानन्दस्य अर्जुनं सहकुटुम्बानां राजनारायणगोत्रस्य श्रीकल्याणनन्दस्य सुधारणं श्रीवैष्णवनन्दस्य सहकुटुम्बगोत्रस्य अश्विनरेड्डनन्दस्य पावननन्दस्य टीनिडं दियानशरणं सहकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रस्य वेङ्कटकृष्णमण्डलं सञ्जनीवीरकृष्णकुमारनन्दस्य विष्णुदेवकर्तिनं सहकुटुम्बानां नागलगोत्रस्य श्रीनिवासमूर्तिनन्दस्य श्रीजाह्नवीनन्दस्य श्री आई सौम्यश्रीनन्दस्य हस्तश्रीनं सहकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रस्य पारिजातनन्दस्य वेङ्कटेशनन्दस्य मञ्जुलानन्दस्य लक्ष्मीप्रसन्नं सहकुटुम्बानां यण्डमहानिशोत्रस्य विनोदनन्दस्य निधनं सहकुटुम्बानां बैटिपालगोत्रस्य
लोकेश्वररावनंदिस्य लक्ष्मीदर्शनं चरञ्जनं ज्ञानदीपनं जयकुटुम्बानं रेड्लगोत्रस्य नवीन रेड्डिनं स्वप्नरेड्डं धन्वेन रेड्डं दाश्रितरेड्डं जयकुटुम्बानं लोहितसुगोत्रस्य कुमारभरतनंदिस्य हरितनंदिस्य नागसाई अभिचित्रान्नं जयकुटुम्बानं पशुपल्लेडिगोत्रस्य संजय मुद्रानंदिस्य मोहननंदिस्य निदेश्वरं पुत्री विनायकरावनं जयकुटुम्बानं मिथुनगुरुगोत्रस्य वियशर्के तेजनं सौम्यानं जयकुटुम्बानं हरितसुगोत्रस्य कामेश्वररावनंदिस्य सुब्रह्मण्यस्य रघुरामनंदिस्य जयकुटुम्बानं गौतमसुगोत्रस्य गोपालाचार्यनंदिस्य सत्यवतीनंदिस्य यामिनीनंदिस्य धामिनीनंदिस्य गौतमसुगोत्रस्य मणिरामाचार्यनंदिस्य लक्ष्मीनरसिंहनं जयकुटुम्बानं गौतमसुगोत्रस्य कृष्णमाचार्यनंदिस्य सूर्यमणिनंदिस्य ऐश्वर्यनंदिस्य हेमन्तं जयकुटुम्बानं ब्रह्मर्षिगोत्रस्य अमरदीपनंदिस्य कल्याणीनंदिस्य अक्षरलक्ष्मणं ऋतिकानं जयकुटुम्बानं सुवर्णसुगोत्रस्य सुपर्णसुगोत्रस्य चंद्रमूर्तिनंदिस्य वैशालिनं जयकुटुम्बानं चरुकुनगोत्रस्य महिपालरेड्डंदिस्य मंजुलानंदिस्य यशवन्तरेड्डं कवितानं जयकुटुम्बानं दामर्लगोत्रस्य वेंकटरमणंदिस्य लक्ष्मीनं जयकुटुम्बानं अपोनस्य गोत्रस्य वंशकृष्णं हेमधनं जयकुटुम्बानं वैद्युति महर्षिगोत्रस्य विजयकुमारनं कल्याणीनं लक्ष्मीवाणिकान्तं यवं सूर्यनं जयकुटुम्बानं गुरुशेत्रगोत्रस्य विकासनंदिस्य पावनीनं लक्ष्मीश्रीनं वैभवनं जयकुटुम्बानं अक्षतरगोत्रस्य भानुशंकरनायनंदिस्य नितनयनंदिस्य अभि आनन्दनयनं जनिशनयनं जयकुटुम्बानं रैडिपालगोत्रस्य बाबुरानं शिवकुमारनं कृष्णकिरणं विनयकार्तिनं दीप्तिमानं कियानं रोहितानं जयकुटुम्बानं जगदापनगोत्रस्य वेंकटरमणमूर्तिनंदिस्य अरुणानंदिस्य फल्गुणं जयकुटुम्बानं रामानुजगोत्रस्य संदीपनंदिस्य श्रावणं श्रेयांजनं जयकुटुम्बानं रामानुज शिवगोत्रस्य शंकरराजनंदिस्य यजनं ओंकारनं शिवाननं जयकुटुम्बानं मिथुनकुलगोत्रस्य ईश्वररावनंदिस्य सत्यवतीनंदिस्य लोकेशान्तनंदिस्य गोचरणंदिस्य मिहिरानंदिस्य किशोरनंदिस्य श्रीलतनंदिस्य निखिलं निखितं गान्धिनं निधनं निधिश्रीनं जयकुटुम्बानं मातृगोत्रस्य सूर्यनारायणमूर्तिनंदिस्य करुणश्रीनं जयकुटुम्बानं जलगरगोत्रस्य भुवनकुमारनंदिस्य पद्मावती किरणमयनं धर्मेनं जयकुटुम्बानं दक्षिण महामुनिगोत्रस्य शंकरनं लक्ष्मीदेवीनं मनोहरनंदिस्य भानुतेजनंदिस्य मिहिरनं गौतमनं जयकुटुम्बानं मार्कण्डेयगोत्रस्य अच्युतरावनंदिस्य सुवर्णनंदिस्य संहितानं चरितानं जयकुटुम्बानं भारतीयसुगोत्रस्य सांबश्वतीपद्मं शैलजनं श्राव्यनं श्रुतिनं प्रभादेवीनं जयकुटुम्बानं छन्दकुलगोत्रस्य संतोषकुमार डयितनं वेंकटरमणं जयकुटुम्बानं कौंडिन्यगोत्रस्य प्रदीपनंदिस्य पद्मावतीनंदिस्य वासन्तीनंदिस्य बालमहेशं पद्मावतीनं वसन्तीनं जयकुटुम्बानं श्री सुगर्लगोत्रस्य दयानन्दयादवनंदिस्य वरलक्ष्मीनंदिस्य वाणीसुनन्दनंदिस्य नागराज यादवनं जयकुटुम्बानं पशुकुलगोत्रस्य विश्वनाथनंदिस्य स्वरूपानंदिस्य प्रेमनंदिस्य स्वप्ननंदिस्य नागचंद्रन नितिनं जयकुटुम्बानं चंद्रबालगोत्रस्य हरिप्रसादरेड्डं ज्योतिनं जितेन्द्र प्रसादरेड्डं जयकुटुम्बानं वरदरामगोत्रस्य जयकुमार डगदेवनं मारुद्रेण मार्यनं जयकुटुम्बानं गार्गीगोत्रस्य संध्या राणीनं रविनं भास्करं जयकुटुम्बानं कौंडिन्यगोत्रस्य धनचक्रगौडनंदिस्य राजेश्वरनंदिस्य हर्षवर्धनगौडनं जयकुटुम्बानं कमलालगोत्रस्य अच्युतरेड्डं पद्मनंदिस्य राजेश्वरनं नम्रतनं जयकुटुम्बानं नागेन्द्र महर्षिगोत्रस्य रंजितकुमारनंदिस्य मणीशनं रेणुकानं चेतनं द्रोणं गौतमकुमारनं जयकुटुम्बानं कोणालगोत्रस्य दुर्गाप्रसादनं सुब्रह्मण्यं वेंकटसायकुमारनं शांति गौरीप्रियनं जयकुटुम्बानं सुवर्णसुगोत्रस्य अग्निमित्रानंदिस्य श्रुतिनंदिस्य आरुषनंदिस्य ज्ञानेश्वरनं नक्कमारनं जयकुटुम्बानं कौंडिन्यगोत्रस्य श्रीनिवासानं कृष्णकुमारनं हृषिकेशं श्रीलक्ष्मणं नवीनं अभिज्ञानं जयकुटुम्बानं बलिशेत्रगोत्रस्य वेंकटेश्वरनं लक्ष्मीनंदिस्य वेंकटसैचित्यनं जयकुटुम्बानं देवगोत्रस्य कुमारबाबुनं कृष्णेन्द्र यजुवेदकुमारनंदिस्य वेंकटरमणं आनन्दमनं जयकुटुम्बानं बैडिपालगोत्रस्य अमरेन्द्ररेड्डंदिस्य लिंगारेड्डंस्य वसुमतीनंदिस्य विजयभास्करेड्डं हरिप्रियं धन्वरेड्डं मन्विरेड्डं जयकुटुम्बानं वेणुलगोत्रस्य माधवनं जयकुटुम्बानं गौतमहर्षिगोत्रस्य राजेश्वरनंदिस्य पुष्पनंदिस्य अभिषेकं श्रुतिप्रियं जयकुटुम्बानं जयचलगोत्रस्य जन्मीनागसायिश्रीनं जयकुटुम्बानं पमिडिचकुलगोत्रस्य वेणुमाधवनंदिस्य मोहिनीशान्ति नृत्यशासन जयत्रशासनं जयकुटुम्बानं नक्षत्रगोत्रस्य भिक्षपतिनं
अत्यमानं शङ्कुमर्दन सैकुमर्दन स्वाधीनं सरगुणं जयदेवस्य देवानं महन्तं निजनिजनं सरगुणं श्री भगवदात्मीया भगवद्गीतं दासन्यादि देवी वसुदेव पूजांचकरिष्यवं ध्यानं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणमस्तं श्रीमात्रे नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि ब्रह्मागणागं नक्षत्रं समर्पयामि पादयोः पादयोः मस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध राजमिस्वस्नानं वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि यज्ञोपवीतार्थं नक्षत्रं समर्पयामि अलङ्करणार्थं पुष्पं समर्पयामि श्रीमात्रे नमः नानाविध परिमलपत्रपुष्पपूजां करिष्ये ॐ प्रकृत्यै नमः विद्याय नमः श्रद्धाय नमः विभूत्यै नमः श्रद्धे नमः परमात्मिकाय नमः वाचे नमः पद्मालयाय नमः पद्माय नमः स्त्रिये नमः स्वाहाय नमः स्वधाय नमः सुधाय नमः अग्नाय नमः हिरण्मयाय नमः लक्ष्म्यै नमः नित्यपुष्टाय नमः विभावर्त्यै नमः आदित्यै नमः नित्यै नमः दीप्त्याय नमः वसुदाय नमः वसुधारिण्यै नमः कमलाय नमः कान्ताय नमः कामाक्षय नमः लोकशोकविनाशिन्यै नमः रमणीयाय नमः करुणाय नमः लोकमात्रे नमः पद्मप्रियाय नमः पद्महस्ताय नमः पद्माक्षय नमः पद्मसुन्दर्यै नमः पद्मोद्भवाय नमः पद्ममुख्यै नमः पद्मनाभप्रियाय नमः रमाय नमः पद्ममालाधराय नमः देव्यै नमः पद्मिन्यै नमः पद्मगन्धिन्यै नमः पुण्यगन्धाय नमः चित्रचन्दाय नमः प्रसादाभिमुख्यै नमः प्रभाय नमः चन्द्रवदनाय नमः चन्द्राय नमः चन्द्रसहोदर्यै नमः चतुर्भुजाय नमः नीलाय नमः हिन्दुशीतलाय नमः आह्लादजनन्यै नमः पुष्टे नमः शिवाय नमः शिवकत्यै नमः सत्यै नमः विमलाय नमः विश्वजनन्यै नमः दारिद्र्यनाशन्यै नमः ऋतुपुष्कन्यै नमः शान्ताय नमः शुक्लमाध्याम्बराय नमः हृदये नमः भास्करे नमः बिल्वलयाय नमः परारोहाय नमः सूर्ये नमः वसुन्धराय नमः उदाराङ्गाय नमः हरिण्ये नमः हेममालिन्ये नमः अनधान्यगत्ये नमः हृदये नमः श्रेणसौम्याय नमः उपवेश्मगदानन्दाय नमः वरलक्ष्म्यै नमः भजप्रदाय नमः हिरण्यपरागाराय नमः समुद्रतनयाय नमः हयाय नमः मङ्गलाधिजये नमः विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः नारायणसमाश्रिताय नमः दारिद्र्यभञ्जन्ये नमः सर्वोपद्रववारिण्ये नमः नवदुर्गाय नमः महाकाल्ये नमः ब्रह्मविष्णुदेवात्मकाय नमः विशालज्ञान सम्पन्नाय नमः भुवनेश्वर्यै नमः श्रीमात्रे नमः नानाविध परिमलपत्रपुष्पपूजां समर्पयामि धूपम् साक्षात् दीपं दर्शयामि नैवेद्यमो भोर्भुवस्वः दत्सवितृवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलार्थम् अक्षतान् समर्पयामि कर्पूरनीराजनम् आचमनीयं समर्पयामि मंत्रोष्पमो राजाय प्रसन्नदाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे अनेन कामाय मश्चिं कामेश्वरोहि श्रवणोद्धातुः कुबेराय विश्वनाय महाराजाय नमः ओं तद्ब्रह्म ओं तद्वायुः ओं तदात्मा ओं तत्सत्यं ओं तत्सर्वं ओं तत्पुरोब्रह्मः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिशोत्सवयज्ञः सम्यक्कारसुमिन्द्रस्वं
रुद्रस्वं विष्णुत्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः वन्दवः भोज्यतिरसमृतं ब्रह्मपूर्वस्वरम् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस सदा शिवं वेदोकृतवर्णदिव्यम् अन्तर्विष्णुभ्यं प्रदक्षिणमस्कार साष्टाङ्गनमस्कार प्रदक्षिणं यानि कानि च पापानि जन्मान्तकृतानि चातानि तां प्रदक्षिण्ये प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्मां पापात्मा पापसम्भवात्राहि मां कृपया देवा शरणा घटवत्सलान्यदां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षते कृते अमायिदेवता प्रदक्षिणमस्कारः साष्टाङ्गनमस्कारः अपराधनमस्कारः पूजां समर्पयामि।